नमस्ते प्रणाम। हम खेसारी लाल यादव रउआ सबके गोड़ छुए गोड़ लगतानी। एगो हमर बहुत खूबसूरत सिनेमा कुल्ली नंबर 1 रउआ सबके बीच में 18 सितंबर के दिन शनिवार ऑल टेलीविज़न प्रीमियर पर फिल्मची चैनल पर रउआ सबके देखे के मिली शाम के 6:30 बजे। शनिवार के 18 सितंबर शनिवार दिन 6:30 बजे शाम के रउआ सबके कुल्ली नंबर 1 सिनेमा बड़ा खूबसूरत फिल्मची चैनल पर वह सबके देखे के मिली ऑल टेलीविज़न प्रीमियर पर। तो ढेर सारा प्यार दी और अपना आशीर्वाद दी। लव यू। प्रणाम नमस्कार। हम पवन पांडे सबके गोड़ छुए गोड़ लाते हैं। सबसे आग्रह नहीं हो रहा बा कि खेसारी जी के बहुत ही अच्छा फिल्म चोरी छोड़ी चुपके चुपके रउआ सबके नजदीकी सिनेमा घर में लागल बा। बहुत दिन बाद सिनेमा घर में फिल्म देखे के मिली, तो ये मौका के मिस मत करें और जरूर देखें, जो कि रउआ हम सब मिल के देखें से तब भोजपुरी के फिल्म चलत रही।